आपणे माईती 12 दन पूर्वी मोतीराम चतुर चव्हाण ई हमारो भेनोई, एन देवाज्ञा वेगी। आजेरो नामदान आणि सवारेरो अन्नदान वेवाळो छ। अन येरे सारू आपणे दुःख वठारे माई सई सगासेण गणगोत भाई से हमारी माता भेन आपण से उपस्थित छा। मन केर छ, दुःखई छ। आज 27 तारीखेन हमारो भेनोई मोतीराम चव्हाण एन देवाज्ञा वेगी आणि आज सवार 9 तारीखेन ओर तेरवीरो कार्यक्रम। अन आपण सवार जतरा पै पामण आवछ, ई ओवड आपण पावती रेवाळा छ। एरे सारू मन केर छ। म्हणजे शेवटेर दन मिठो वेन चावछ। आज हमारे भेनोईन तीन छोरा आणि पाच छोरी असो परिवार आणि हुडी वस्ती माईती छोडतानी चलेगो। अन वोती घडे वसे खूब आछे कार्य करन गो। सेती मीठो बोलेवाळो, सेन आछो प्रेम देवाळो, नानक्या मोटेन राम राम केतानी चालेवाळो। भली वो परभणीती आपणे सामू आवगो भी आतानी 30-40 वर्ष वेगे। परंतु सेन प्रेमेती देतानी अन शेवटरो जीवन यात्रा संपन्न चलेगो। करतानी मन ईश्वर चरणी में प्रार्थना करे छ, भगवान, आज आत्मान चिरकाल सुख शांति द, अरे पुनर्स मानव जन्म द, चव्हाण परिवारे दुःख हो, दुःख पचायेर शक्ति द, अतरा बोलते हुए हमारे टूटे फूटे विषयन म शुरुआत करू छू। आचे तराती तम श्रवण करियो, ई विनंती बाळगतानी लगेच मारे कार्यक्रम शुरुआत करू छू। शामराव महाराज, रेवाळो सावरगाव। हा, ओर सामूती 21 रुपया बहुमान छ, धन्यवाद देणार। हा, तो करन केर छ। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वराशी. ज्ञानेश्वर महाराज की जय। सेवालाल भगवान की जय। जगदंबे मातो श्री की जय। श्री रामराव महाराज की जय। देवतुल्य वसंतराव नाईक की जय। मोरे भाई सब संतन की जय। ओम नमो नमो सेवालाले नारायण। हे बोलो नमो नमो सेवालाले नारायण। ओम नमो नमो सेवालाले नारायण। ओम नमो नमो सेवालाले नारायण। ए गोर समाज में अवतार लीधो। ए जगदंबारी भक्ति कियो। नमो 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 सेवालाले ना। नमो नमो सेवालाले ना। ए गोर समाज अवतार लीधो। जगदंबारी भक्ति कियो। नमो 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 सेवालाले ना। नमो नमो सेवालाले ना। ओम नमो नमो सेवालालेन। वा रे वा। जगदंबारी भक्ति किदो। हा। गोर समाजेर माई अवतार लीधो। शाबाश। काई किदो हो? निरंकारी निर्भेदी अखंड ब्रह्मचारी रामावतारी वेन चलेगो मांगू। हाव। करण केर छ। वा, वा। ए बाप। हा। महादेवेरो अवतार। हाव। ए समाजेर माई प्रसन्न वेन चलेगो। चलेगो। तू शिवशंकर भगवानेरो अवतार छी। करण, हा। तोन हम बलारे छा। वा। ओ माना। हा, हमारे चालू विषय पर कनीराम चतुर चव्हाण, ए बापूरो नानक्या भाई, ओरे सामुती 11 रुपया। छायाबाई संतोष चव्हाण, ए बापूर मोट बोडी, ओरे सामुती 21 रुपया। और साथोसाथ सुदाम बालू पवार, ओरे सामुती 11 रुपया। और साथोसाथ पंडित मोतीराम चव्हाण, ए बापूरो दूसरे नंबरेरो बेटा, ओरे सामुती 51 रुपया। ओरे साथोसाथ ज्ञानेश्वर मोतीराम चव्हाण, ई तीसरे नंबरेरो छोरा, ओरे सामुती 51 रुपया। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। हे माना, मन ई केर छ। वा रे वा। सेवालाल महाराज, हा। जेठालाल महाराज। वा। हे आपणे जन्मेर ना आवे ते। हा वनी। गोर समाजेनी ज्ञान ध्यान कळेवाळ रे काई? हा, हा। मांगू? हा। समाजेन ज्ञान ध्यान कोनी कळेवाळ? कोनी कळेवाळ। ओरे नंतर हा। वसोज। वा रे वा। वसंतराव नाईक सरीको नेता आपणे समाजेर माई लाय हे तो सेवालाल महाराज। हा वनी। जेठालाल महाराज। वा, वा। अन नाईक साहेब सरीको नेता आथाणीन। हा। ये समाजेन केसुला नाही मोरायो, केसुला नाही मोरायो। आपणेन पाचवी मालम र? हा, हा। आपणेन 13वी मालम र काई? कोनी र। पाचवी 13वी कोनी मालम र? हा वनी। आपणेन मालम कनाती हो? हा। नाईक साहेब आयो। आयो। जनाती आपणेन मालम हो। ई पाचवी 13वी मालम छ। हा वनी। करण मन केर छ। हा। याडी बापेर पुण्याई कस मागू। हा वा। याडी बाप। हा। काई करन केन चले गे। वा रे वा। याडी बाप असो काम करन चले गे। हा। करतानी आपण आत दिकारे छा। हा वनी। ए स्टेजे पर आपण बोलरे छा। हा वनी। करण वो याडी बापेर पुण्याई। हा। आपणेन कनाई खुटेवाळ छे, खुटेवाळ छे। करण केर छ। हा। ते आत्मान बाळो रे, मुंडो समाळ रो। बाळालो दिवालो रे। भजन बोलेवाळा आंगाडी आत्मान बाळो। बाळो। पछ मुंडो समाळो। हा। पछ दुनियाम वजाळो पाडो। वजाळो पाडो। कंदीलेर काच आंग, काळभूर वेरीसन आंगच वजाळो करीन जायची। कसेन पडे? हे, हा? काळभूर कंदील वजाळो हे। हे नी। वजाळो करे सोई। हा। ए आत्मान बाळो। बाळालो दिवालो रे। मारी बापेरी रे करला भियास। सेवा करिया तो मळ जाय रे मेवान। हानून मेन पारो रे। ए बाळालो दिवालो रे। भाई वा। करलो वाजाळो। शब्द अनमोल छ। हा। शब्द आपण फुकट कोनी बोल रे। हा, हा। पिसा लेन बोल रे छा। बोल रे छा। पिसा देवाळा पिसा दे रे छ। हा। अन वो पिसाती आपण भजन बोल रे छा। हा वनी। कारण मन केर छ, ये अनमोल शब्द सांभळन लो, ये आपण कामी आयवाळ छ। हा वनी। मांगू? हा। ये कामी आयवाळ छ। आयवाळ। कारण मन केर छ। वा, वा। आत्मान बाळो। हा वनी। मुंडो समाळो। समाळो। पछ दुनियार माई पाडो वजाळो। वजाळो। पेल पायरी। हा। भजन जर करेर विय। वा रे वा। संत महात्मा ऊ के। हा। काई के? हा वनी। आधी राखावा आचार। हा। ए बाबा दर्शक सांभळो। हमारो तानाजी लक्ष्मण पवार, ये हमारे भाणजे सामुती 21 रुपया बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। मन केर छ। हा। आधी राखावा आचार। वा, वा। अरे सांभळ रे। हा, चंदू कनीराम जाधव, ये हमारो भेनोई, ओर सामुती सुद्धा 21 रुपया देणगी छ, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। करण केर छ। हा। आधी राखावा आचार, वा, वा। मग पाहावा विचार। शाबास। हबाल भजना बोले शेला रे। हा। वो भजनार उत्तर छ ई। हा। आधी राखावा आचार, मग पाहावा विचार। विचार, शाबास। आचार विचार पहिली पार पाविजे तू। वा, वा। संत संग विना ज्ञान न कळे, सद्गुरु बोधाचे। वा, वा, वा। संत संग करण्याआधी पाहिजे वाचन शास्त्राचे। वा। शास्त्र वाचल्याआधी पाहिजे सेवा आई वडिलाची। शाबास। सेवा करण्याआधी पाहिजे जोड वागविण्याची। हा। सेवा जर करे भिये, हा, याडी बापेर तो जोडेन वगातू आतो भिये तो सेवा होत। हा, वनी। म कोनी केरो। हा। अब आस्तुरी से वर काई म ठसन करेवाळो छू काई? हा, हा। अन बदनाम करेवाळो छू तमार सब, तम पिसा दियो करतानी। हा। पिसा दो अगर मत दो। हा, वनी। पण याडी कशी बी काई हे, जोड कशी बी हे। वा, वा। मार जोड मार पेक्षा याडमुड छ। हा, वनी। पण याडी बापेर सेवा सारू वन काही कोणतरी, हा, नबान लेणू लागत छ। हा, वनी। जोड वागव्याची जर आपणे माई ताकद विये तो याडी बापेर सेवा वच। नाहीतर जोड जर न वगातू आतो विये, हा, याडी बापेर सेवा वेळेची वेवाळ छेनी। हा, हा। कारण संत महात्मा केगे छ, हा, ही सांगड कोटी जन्माची, हा, ही कोटी जन्मेर सांगड बांधेर विये, हा, तो कुण बांधो? हा, वनी। ए सतगुरु रे रे। ए चरणे माई जाओ। वा, वा। तन मन तयार अर्पण करिया। बोल, बोल। भारी मीठो मंगावो रे, मुंडो समाळी लो। बाळालो दिवालो रे। बोलेवाळा बक्कम छ, कारण म एक एक टेपर माई लूछू। सतगुरु रे चरणेम जाओ। हा। तन मन देह अर्पण करियाओ, धन मत दो। वा, वा। ई धन काळा छे। हा। देह काळा छे। देह काळा छे आणि धन कुबेरेर छ। शाबास। आता मनक्यारो काई छे, एक दन वाई जायवाळा छा। वा, वा, वा। एक दन वाई जायवाळा छा। हा, वनी। देह काळा छे आणि धन कुबेरेर छ। कुबेराचे। शाबास। आपणो काई छे। हा, हा। कारण केर छ, हा, तन मन देह अर्पण करियाओ। हा, वनी। ए सतगुरु की डोरे। ए गोपीचंद राजा। हा। ए दिले रे मासरे, गुण कागला खावा। ए, बोल, बोल। वसे वचने न पारो रे, मुंडो समाळी लो। ए भिया। बाळालो दिवालो रे। सतगुरु रे चरणेम जाओ। हा। सद्गुरु किदो गोपीचंद राजा। वा रे वा। दिलेर मास घुट कगला खागे। शाबास। गोपीचंद राजा अगर साधारण जिंदगानी रे काई, आपणे घर काई छे, सुदाम झुपडी छे। हा, वानी। सुदाम झुपडी वाळेन ठसन देखो। हा। हम किती कमी छे। हा, रे। अरे थांबो रे। हा। कमी छे चा एक दन जाणू लागच। हा। ए मनक्या, हा। जसे आयचा वसे एक दन चले जावाचा। जावाचा। मुंडो हात भांदन आयचा। हा। हात पसारन जायवाळा छा। हा। एर सारू, हा। आज हमारो भेनोई चलेगो आपणे माईती। वा, वा। कारण आपण ओर सारू बेटे वेरे छा। शाबास। का हा? हा। काहीतरी आपणे माईती कामाचे करन गोविये। हा। कारण आपण बेटे छा। वा। शनो शनी करावा हाच विचार, तरावा या पार भवसिंधू। हा। ये संसार रूपी सागरे माईती तरन जाय सारू। हा। नामेर गरज छे, नामेर गरज। हा। ए भगती किदो रे। बोल, बोल। निवद खादो नामियारी, दामुन दरो भेटल। बोल, बोल। अशी नीती कमाल। गणेश नानू चव्हाण, गणेश नानू चव्हाण ओरे समिती 21 रुपया देणगी छे ओर पोतो। हा, वसोजी 100 रुपया केर केर छे। कनी नाम केर केर छे। कारण के छ, भक्ती किदो तो एक दामू शेठ। वा, वा। निवेद भगवान नाम्यार खादो। हा। अन दामून भेट दिनो। शाबास। भेट केन दिनो। हा। पछ वशी नीती कमाणो लागच। हा। जना भगवान आवच। वा, वा। भगवान घर बेटू आवच, पण ओन भक्त वसो बलायवाळो चावच, बलायवाळो। चावच। कारण के छ। हा। जना सेवा भाया को। वा, वा। समाजेन हे बापू। हा। दर्शक विचारेती वागो, विचारेती। वागे रे। कुणसे गणेती वागो छो? हा। सत दयाती। हा। धर्म लीलदा यगणेती रे। जगदंबान शरण जाणो, भवसागर तर जाणो। सत्य दयाती धर्म लीलता ए गणेती रेणुराम। हा। जगदंबान शरण जाणू, हा। भवसागर तर जाणू। भवसागर। पाप कपटरी। हा। वाचा मन क्या सदा मन मा कोनी लाय। ये पापेती रावण हरगो लंका रे जगमाए। संत केन चले गे। पाप कपटरी वाचा मनक्या सदा मनेम लाणू कोनी। ये पापेती रावणेश्वरी केर लंका राज गमा नाखे। राख वेगी रांगोळी। आपण काई छा रे चार दिनेर जिंदगी। हा। एक दिन वाई जायवाळ छा, वाई। ई संसार दिदानेरो रे जग देखन भुलायो। ये जगदंबान शरण जाणो, भवसागर तर जाणो। ई दिदनेरो संसार छ। एक दिन आयचा, एक दिन जायवाळ छा। हमारो भाणजो शंकर मोतीराम पवार, ओर सामुती सुद्धा 21 रुपया देणगी छ। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात। पंडित कोमा जाधव, ओर सामुती 11 रुपया देणगी। हा, शंकर मोतीराम पवार, ये हमारे भाणजे सामुती सुद्धा 11 रुपया देणगी। धन्यवाद, धन्यवाद। राम, ई काई समधी पुसद।